जय सरना, जय सरना। जय सरना। तो एम कोहा संदेश चिआ लगदम तो इन्ना ई जो धरम दीदी गर रअनर, धरम मइया गर रअनर, ईर अपना परिचय तेंगर के तेंगोर के अपना समाज या खोड़हान परिवारेन एन्देर संदेश चिआ बेद्दनर। तो नीन अपना परिचय तेंगा मइया, अदी के बाद नू संदेश चिआ। जय धरम। एंग्है नामे हिके चिंता उराँव और पद्दा हिके हिकमी। तो जे चाला अयोन ती अर्जी और बिनती नन्नन ती एन्देर फायदा ख़क्खरई। एन्ने टाइप आलर हूँ सवाल जवाब नन्नर, लेकिन सवाल जवाब मल काना रई। और इन्ना इन्दा दुख रहचा, इन्दा तकलीफ रहचा कि बुझारआ हेर्रा कि डहरे हूँ मल एथरआ लगिया, भगत और भगतैन हुरमी तरा केरआन और हुरमी हूँ नंजआन, बाद नू एन हूँ बआ हेर्रआन, इसानुम रई बिनीता दीदी, इदिन बअदन कि इन्दा चाला नन्दन एन और सेवा नन्दन, लेकिन कहा जने एकअम भगवानेस हूँ मल्लस, बआ कि एन तो अम्बोन चिओन मल ननोन, लेकिन ईद बाचा कि परीक्षा होआ लगी जरूर ठीक मनो और ठीक रओ, बआ कि हुरमी तरा केरका, लेकिन ई लेखा नम्है समाजन मल हनी विरोध नन्ना चाही और बढ़िया से ई तकलीफन और समाजन हुरमी खोंड़ा हूँ अयो बई और नाम हुरमी तरा कादम से ले हुरमी तरता देवी देवता लपट रई से ले नमा गे ओन्टा रस्ता नू काना रई और ओन्टा नू मन्ना रई। और तो अक्कुन निंगा गे बढ़िया सुख ख़क्खरा केरा? हाँ। बढ़िया लग्गी निंगा गे? हाँ, जब और दादा तो से फिर मिख़का और एड़पा पल्लिन हुरमी पूजा पाठ नंजस चिच्चस, आ ख़न्नन ती एम होरमा परिवार अच्छन ती रअदम, एंग्है ससुरस मल कछनखरआ लगिया, ना नैनी ना गोतनी, लेकिन अक्कुन धीरे धीरे आर हूँ बोला हेर्रय, और हुरमी अक्कुन राय विचार होअनर, एन्ने नन्ना रई, अन्ने नन्ना रई बाकी, नेथोन, एन का लगियन, आ बारी बलिन लगबआ चिआ की, और ताम कूटी मना का लगियर, लेकिन अक्कुन बअनर कि बरय ओक्कय, अगर एन्देर मोख़ोय ओनय एन्ने टाइप बअनर। तो एन्ने लेखा एम्है समाज नू ई अयंग ही भरोसा लेके और नन्ना चाही, लेकिन नाम मल नन्दत, से ले अयो हूँ एमा गे दुख चिई और मल बई के एमन याद मल नन्दत, तो निमन एवंदा याद ननो बाकी आद हूँ तरकुटी हूँ मनी काली। तले नहियरन हूँ आ ख़ना ने हूँ मल कछनखरआ लगियर, एम्है बहुत बड़का कांड रहचा। तो मल बोला लगियर और कालियन होले तरकुटी मना कालियर, लेकिन अक्कु हुरमी कत्थन मेन्नय और इन्दा कोहा एंग्है नहियरन हूँ घटनन मंजा। तो आर हूँ बअर के काने ननो बरय गुचय भगतैन एन्ने अन्ने बाचय हुरमी गुसन केरआन, फिर दादासिन होच्चआन और आर हूँ अक्कुन बअनय कि दव लेखा रअदम एम और बढ़िया से रअदम बआ की बअनय। तो एन्ने लेखा विश्वास नना की सब भाई बहिनेर ओन जुट मना की और नाम दूसर समाज तरा मल कालोत और ई समाज हूँ ननोत और नेखय हूँ निंदा शिकायत मल कछनखरओत नाम इवंदम बआ की जय। तो निंगा जो भगत भगतान से बहुत परेशान रहचकी, तो अक्कुन अइय्या का अक्कुन मल कादी गुट्ठी? मला, एन मल कादन। उन्दुल केरका रहचकन, तो आद बाचा कि एन निंग्है गने, एन मतलब एड़पा हेओन अगर झाड़ फूँक ननोन, तो नीन सरना तरा अमके काला, अमके काला सरना तरा, तो एंग्है जिया। नम्है आलर दिम एकासे, मतलब अपन चाला आयो गेच्छा नना बेद्दनर, मइय्याँ तेंगा लगी दगे। तो अन्नेम बुझारआ, से एड़पा हेतओन बआ की केरआन, लेकिन एन बाचआन और आयो हूँ बआ हेर्रा अम्बा हेतआय, और एनिम रए, और इनिम एरोन खोजोन, और पोल्लोय, तो दादास एकदम रअदस निंग्है आगे तरा, एकअम अम्बे हूँ मल अम्बोस, एकअम बरी हूँ मल अम्बोस आद। से ले नीन अम्बा हेतआय, बआ की बाचा। और आद हूँ बई नीनिम सवाल ननय, एन एरता केरआन ते एकने सवाल ननोन। से ले एन बाचआन मला, एन मल कालोन, एकअम अज्जु मल कालोन, अब खेओन, अगर उज्जोन, तो एहे अयंग ही और धर्मेस गे भी तिरपा करने खेओन जय। तो नम्है आलर दिम इन्ना नम्है धरम तरा बरआ मल चिनर, नम्है धरम ती दूसरा धरम कर आर हूँ रोकनर, मतलब नम्है दिम बहुत ज्यादा नम्है धर्म गे मतलब ओन्टा समझरआ कि क्रूर स्वभाव मंजर केरर और दुश्मन टाइप की नम्है आलर दिम मंजर। हाँ। से ले बअनर कि जो धर्म या समाज के लोग अपना ही दुश्मन हो जाता है, तो वो धर्म को बढ़ने में बहुत टाइम लगता है। लेकिन इन्ना गिने चुने मइया गर बिनती भजन प्रार्थना के विश्वास ननर के बआ लगनर से लेकर बहुत आलर किर्रा लगनर। तो ई